अर्जुन उवाच कृपया पर्यविष्टो विषीद त्रिदं ब्रवीत् द्विहं स्वजनं कृष्ण युयुत्सुं सुमपस्थितम्। आपन करीबी लोग अर्जुन कर एकदम पासे न रहला, लेकिन शत्रु पक्ष में उपस्थित अपन बंधु के देखी के अर्जुन बहुत ही करुणा से भरी गेलो, शौक करे लगलो और श्री कृष्ण के पास जाके कहो। यहाँ से शुरुआत हो अर्जुन कर विषाद, जकर खातिर संपूर्ण गीता कर रचना हलो। कृष्ण के मार्गदर्शन खातिर एगो ऐसा रचना करे हलो जटा सब दिन कर खातिर हमरा सभी के सही रास्ता चले खातिर प्रेरित करतो और आगुओ करते रहतो।